नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नया साल 2025 के हार्दिक शुभकामनाएं और फर्स्ट साल के नया महीना जनवरी। आप मन नया व्लॉग, जेपी व्लॉग में स्वागत है। और व्लॉग अब रोज ही, का खेती बाड़ी के दिन चलत है संगवारी हो। और देख सकते हो हमर खेत, अभी मैं पढ़ाई के साथ साथ घर के खेती काम भी करना आवश्यक है। काबर कि हमर सियान मन के, पूर्वज मन के जमीन है यार, एला तो हमला करे पड़ही। तो आज मैं ह देखात हूँ हमर खेत ला। तो संगवारी हो, देख सकथो अभी लाई चोपी सीते हन और सब तरफ अब ये दे धान है और थोड़ा थोड़ा अभी जगत है यार, उगत है, आप मन देख सकथो। और अभी सब मौसम, अभी ना मौसम बहुत ठंडा है यार, ओकर वजह से जल्दी सूख नहीं पात है, देख सकथो। और का बताऊँ, सूखत नहीं। अब देखे बन जो सूखे ना तो बहुत कम कम धान दिखत है संगवारी हो। और मोला अभी कुछ काम करना है, यहाँ राचर वाचर बनाना है। देख सकथो मैं अभी राचर, हमर देसी स्टाइल राचर ला बनाहूँ, तो व्लॉग में बने रहो। काम करे बढ़िया है। तो डेली व्लॉग है, आप मन देख सकथो। हमन बांस के बनाहन भाई व्लॉग। अभी मोला एकर थोड़ा बांधना है, देखत रहो। अच्छा तारा बांध ले तब बहुत दिन चलही। ठीक है, और आप मन तो व्लॉग ला ऐसे देखे देखे भाई बंद कर देहू, लेकिन व्लॉग ला देखे करो भाई, और चैनल ला सब्सक्राइब भी करे करो। अभी मैं तो काम करत हूँ, आप मन देख सकते हो ऐसे भी। बहुत धूप है यार, दिमाग खराब भी हो गए, लेकिन का करबे, बेरोजगार हन तो कमाना तो पड़ेगा ना मेरी जान। चलो जल्दी जल्दी बांधथन। और व्लॉग ला हमेशा की तरह चालू करथन। तो अभी रुके रहो। संगवारी हो, देख सकथो मोर काम पूरा कंप्लीट हो गया। आप भली भांति जानथो आज बहुत धूप है यार, और देख सकथो हमन थोड़ा से गाय वाय भी करे बर हमन कैसे चारागाह बर रोके बर धान के फसल ला, वो हमन ये करे हन। और मैं अभी बहुत थके हूँ यार, का बताऊँ। तो संगवारी हो, और मैं तो अभी खेत काम हो गए, ऐसा तो एकदम गर्मी बहुत ज़्यादा लगत है यार, काला हो गया हूँ ऐसे लगत है। तो व्लॉग बस यही रहिस कि मेहनत बहुत ज़्यादा है, करना है लाइफ में, तभी आप आगे बढ़ सकते हो। और का बताऊँ, आज तो दिन गुरुवार है और व्लॉग भी बहुत अच्छा है। तो एकर बोइर फरे भाई, तो मैं गिरात हूँ, देख सकते हो बोइर अच्छा गिरत हे। तो अउ देखथो भाई बोइर, देख हमर तरफ ना बोइर देख सकथो अच्छा मिलथे, अच्छा मिले बात ये हरे कि अच्छा लगथे यार। कैसे एको ठन नहीं गिरा जी, का हो गए तो हे दई, खराब खराब असन लगत यार बोइर ह। देख सकथो अभी ज़्यादा पाके वाके नहीं है बोइर ह, तो जितना पाके हे अपन ओला साथ देख सकथो। कोई बाहर जा जाए भाई। एकदम करू हे गा। तो बोइर ह एकदम करू लागत हे जी। ये दई। तो का अच्छा मीठा है संगवारी हो। बाकी सब करवा है तो मोर काम खत्म हो गए है और मैं अब घर जात हूँ। तो व्लॉग में मया दुलार बनाए रहू और जितना हो सके उतना ज़्यादा शेयर करू, काबर कि थकान सी लागत यार। जय जोहार।